संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह सीतापुर क्षेत्र के करिन दौरा अउ नवा पुलिस चौकी के करिन उद्घाटन। प्रदेश के खाद्य अउ सांस्कृतिक मंत्री अमरजीत भगत ह काली अपन क्षेत्र के दौरा म रिहिन। ए बेरा म सीतापुर विधानसभा क्षेत्र के अंतर्गत केरजू गांव में आपराधिक गतिविधि मन ल रोके बर पाछू दिन म मुख्यमंत्री के प्रवास के दौरान स्थानीय ग्रामीण मन पुलिस चौकी खोले के मांग करे रिहिन हे। ए बेरा म अमरजीत भगत ह किहिन कि मुख्यमंत्री के घोषणा के अनुसार केरजू म नवा पुलिस चौकी बन के तैयार हो गे हे। अमरजीत भगत ह ए चौकी के लोकार्पण करत किहिन कि अब इहां आपराधिक गतिविधि म नियंत्रण रखे म पुलिस ल काफी मदद मिलही। अपन यात्रा के दौरान अमरजीत भगत ह कतकोन किस्म के सांस्कृतिक और सामाजिक कार्यक्रम म घलो शामिल होइन। ए बेरा म केरजू म होए फुटबॉल टूर्नामेंट में भी मंत्री ह शामिल होके ओकर आयोजक मन ल धन्यवाद दीन। उनकर कहना रिहिसे कि क्षेत्र के विकास बर राज्य सरकार ह हर किस्म के प्रयास करत हे, जेखर ले लोगन मन ल सुविधा हो सके अउ मदद मिल सके। उहें, कांग्रेस के टिकट के दावेदारी ऊपर किहिन कि इहां ले भले ही 15 से 20 झन के नाम आवेदनकर्ता के रूप में गे हे, लेकिन टिकट कोनो एक ला ही दे जाही। अब ओकर बाद बाकी कार्यकर्ता अउ आवेदक मन ला एक उम्मीदवार ला अपन पूरा समर्थन देना पड़ही, तभी कांग्रेस के एक घांव फेर सरकार बने के रास्ता बनही। पुलिस सहायता केंद्र खोलने का था और मुख्यमंत्री जी जब प्रवास पे आए थे तो लोग मांग किए थे। यहाँ से कोई भी घटना की रिपोर्ट लिखाने के लिए 40 किलोमीटर दूर, 30-40 किलोमीटर दूर सीतापुर जाना पड़ता था, तो लोगों को परेशानी होती थी। लोग मांग किए थे, उनकी मांग को ध्यान में रखते हुए माननीय मुख्यमंत्री जी ने घोषणा किया था। आज उसका शुभारंभ किया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।